अर्जुन नकुल सहदेव आज हृदय हसरे पूर्ण हो जाऊे भाई भाई स्नेहर बंधन यही तो दुनिया किंतु दुर्योधन कथाटा मन में पड़गले हृदयटा मोर फाटी जाऊे अनेक भाई पड़े मृदुरे मुखरे तथापि दुर्योधन टिके भी चिंता कला नहीं कारण तार क्रिया नहीं दुर्योधन दीपट दाऊ दाऊ हो चलुला भाई किंतु आज ताहा लिभि जाइछि दुर्योधन निकटरे अनेक पक्षी हेली पंचखंड शुणिला नहीं मूर्ख रण नदी को वृद्धि कराई देला आउ से प्रबल सुतरे भासी गला लक्ष्मण कुमार भासी गला पुत्र अभिमन्यु ए छाती को पथर करी सब सह्य कली तुम्हारी मनक लगी आरंभन कली ए सिंहासन ए सब लीला से कृष्णचंद्र वर्तमान हस्तिना राज्य किपरि चलाइबा विचार कर আমার সৌভাগ্য চন্দ্র উদয় হয়েছে ভাই পুত্র দুর্যোধন সভারে ମୋ ପିତା ମାତାଙ୍କର ନାମ ଧରି ଡାକି ବସିବାକୁ କହିଲା ଆଉ ସେହି ଡାକଟା ଆମ ପାଇଁ ହୋଇଗଲା ଗୋଟେ ଅଲିଭାର କାର ଯାହା ସବୁ ମନରୁ ଭୁଲି ଯା ଭୀମ ଯାହା ହେଲେ ବି ଦୁର୍ଯୋଧନ ଆମର ଭାଇ ଥିଲା आई सताधिक भाई को असौभाग्य से तुम्हें आज ठहरो हस्ती महारानी तुम्हारी शक्ति ने सस्य सब अनंत लहरी खेलिबा ए हस्ती राज्य अवश्य लहरी बची बची हमें करीबू तब शासन एक पंचकटक आशा कृष्ण वीर भृकोदय धर्मर रजुष्ठिर नकुल और सहदेव तुम मान पति रूप वर्ण कर धन्य होती जज उपजाज मान आहुति बल अन्नल कुंड विदारी ने अग्निशुद्धा सचरित्रा किंतु स्वामी मो सम्मुखरे अश्वत्थाम हत्या कला मोर पंच पुत्र जननी भई उदरे सच्ची अनेक यंत्रणा जयद्रथ मूर्ते बुलिली अभिमनु शोक किंतु स्वामी अश्वत्थाम पे किसी तो अपन प्रतिकार कलेनी किसी कलेनी अपन किसी कलेनी जाग्ञसेनी स्वामी ता सब मनर भूली जा जाग्ञसेनी स्वामी से सबुर समाधान करिसंती से जदुपति कृष्ण नहीं सुनी नहीं जति बुझाइले भी ए मन मनटा तुम बुझले स्वामी सब बुझले से केमिति बा बुझेबा कहीं कि ना मुपुर से मनंतर गर्भधारिणी मा जाग्ञसेनी जेते बुझाइले मन बुझु नहीं
କାନ୍ଦ ନାହିଁ ଯଜ୍ଞସେନୀ, ତୁମେ କାନ୍ଦ ନାହିଁ ଯଜ୍ଞସେନୀ। ତୁମେ ପଣ୍ଡିତ ହୋଇ ଏ ମୃତ ପୁତ୍ର ପାଇଁ ସୂଚନା କରୁଛ। ଯଜ୍ଞସେନୀ, ତୁମେ ଆଜିଠୁ ଯେତେ ଝଡ଼ ପବନ ସେଥିପାଇଁ ଛାତି ପକାଇବ ଆଉ କେହି ବି ଶତ୍ରୁ ହେବାକୁ ସାହସ କରିବେ ନାହିଁ। କୃଷ୍ଣ, ଏ ଗଣ୍ଡିବଧାରୀ ଅର୍ଜୁନ, ଏ ହସ୍ତିନାର ପ୍ରହରୀ, ଏ ବିଜୟୀ ପାଣ୍ଡବକୁ ନ ଜାଣିଛି କିଏ? ତୁମେ ସବୁ ତ୍ୟାଗ କର କୃଷ୍ଣ, ତୁମେ ସବୁ ତ୍ୟାଗ କର। ଅର୍ଜୁନ, ଜୟ ଧ୍ୱନି ସେ ଜୟ ଧ୍ୱନିଟା ହେଉ ପ୍ରକମ୍ପିତ। ଜୟ ଧର୍ମରାଜ ଯୁଧିଷ୍ଠିରଙ୍କର, ଜୟ ଧର୍ମରାଜ ଯୁଧିଷ୍ଠିରଙ୍କର, ଜୟ ଧର୍ମରାଜ ଯୁଧିଷ୍ଠିରଙ୍କର। সুগন্ধিত না হয় কোন ধরে হেবে পরিণতা সারাজ্য কলুষিত পাণ্ডবে অরুজবে চলে দূরে শিব মৎস্য মোরা সাহুক গোত্র খলতাক পাটিরে কর জয় ধরিতা স্বভাব পায়। এই বোধ চন্দ্র বিশ্ব বিজয় আন্যবন্ত পক্ষের এই পক্ষের মানুষ সাহায্য ভাই আছে সম্পূর্ণ সমাজের ভাই আসছে তোমার দ্বন্দ্ব পর্ব দেখো চলচ্চকতা করে চল্য করে দেবী ভীরা কোথায় ওই উত্তরে উঠে এবারে তৈরি করো। আরে স্বপ্ন দেখুছ না, আরে সবাই খচি পড়িব রে। কিয়ে চন্দ্র বিদ্যুৎ করুছি খুব সাহসরে এখানে আসিছি ধীরে অর্জুন, আরে ধীরে ହେଉଛି କ୍ରୋଧା ତୁମର କୁମ୍ଭ ପର୍ବତକୁ ଜଳାଚକଟା କରେ
বন্ধ করি দেবে। আর শুনো, তোর তো খুব চাহা চলে। আরে আমি দেখুছি তোর খুব সাহায্য। আরে তোমার ওই সরল হুতর থাকো, সরলই দেব। হে তুফান, অগ্নিব কাঁচা, অগ্নিব ধরাইব বাচ্চা। আরে রাখিতা চুলা কৃষ্ণ স্বামী পুরী কি বিভীষিকা আছে ମୋ କପାଳରେ ଲେଖା କିଏ ସେ ଛଳନା ପୁରୁଷ କଣ କହି ଚାଲିବ ଆସ ଆସ ଯାଜ୍ଞସେନୀ ଏବେ ଚାଲନ୍ତୁ ସ୍ୱାମୀ